सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भारत चीन बॉर्डर भीर सुखोई फाइटर जेट में भरलन उड़ान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भ्रष्टाचार के जांच से बचे लेल कुछ दल सुप्रीम कोर्ट के दुआरी खटखटौलन, बाकी लगल ओखनी के झटका। बिहार में 15 जिला में डीएम आउ 5 जिला में एसपी नया बदल गेलन। जेपीसी के मांग पर बोलन शरद पवार, अडानी के कैलन एक तरह से बचाओ। देश में कोरोना के मामला 6155 तक पहुंच गलक। 11 आदमी के कोरोना से मौत की भी है खबर। मगही महापद यात्रा के आज चौथा दिन है। 12 तारीख के राजभवन में राज्यपाल से करत मुलाकात। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बाघ के संख्या के करतन ऐलान। आज अयोध्या जतन महाराष्ट्र के सीएम शिंदे। दरभंगा में मालगाड़ी बेपटरी हो गए, जकरा चलते रेल परिचालन पर पड़ल असर। ताइवान के घेराबंदी करके चीन कर रहल है सैन्य अभ्यास। उत्तर कोरिया पानी में चले वाला ड्रोन के फिर से कैलक है परीक्षण। यूक्रेन के मुद्दा पर रूस यूएनओ के 3 गो निकाय में चुनाव हार गेलक। पाकिस्तान में आटा के हो रहल है लूटपाट। इजराइल में सरकार के विरोध में लोग कर रहलन है सड़क पर उतर के प्रदर्शन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 450 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता रामावतार सिंह और संचालन संजीत कुमार कैलन। गया नगर निगम के घोटाला दबावे लेल लगावल जा रहल है नया नया दाव। गुरारू में निशा में धुत एगो जुगक दूगो छोटे छोटे लइकन के छुरा मार के घायल कर देल। इतने न, गुरारू बीडीओ साहब के गाड़ी पर पत्थर चला के गाड़ी के शीशा तोड़ देल। डॉक्टर हानीमैन के मूर्ति के मानपुर स्थित बुढ़वा महादेव परिसर में कैल जाए 10 अप्रैल के अनावरण। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान दिल्ली के त चेन्नई मुंबई के 7 विकेट के अंतर से हरा दिलक। अजिंक्य रहाणे इस सत्र में 19 गेंदा में बनौलन अर्धशतक। तीसरा का टी20 में न्यूजीलैंड श्रीलंका के हरा के सीरीज 2-1 से जीत लेलक। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।